साल 2022 में चेचक के प्रकोप के बाद विश्व स्वास्थ्य संगठन WHO विशेषज्ञ लोग के इकट्ठा करके ई तय करे के फैसला कैले बा कि फैलल अउरी खतरनाक बा कि ना, एकरा के अंतर्राष्ट्रीय आपातकाल घोषित कैल जाए कि ना, काहे से कि एकर असर अफ्रीकी के 10 से ढेर देश सब पर पड़ल बा। चेचक, जेकरा के एमपॉक्स भी कहल जाला, एगो वायरल जूनोटिक बीमारी हवे जे जानवर से मनुष्य में फैल जाले। एकर कारण चेचक वायरस होला। इतिहासी रूप से ही मध्य अफ्रीका आ पश्चिमी अफ्रीका में पावल गयल। चेचक के पहला मानव मामला मध्य अफ्रीका के कांगो लोकतांत्रिक गणराज्य के 9 महीना के बच्चा रहे। आम तौर पर चेचक एगो हल्का बीमारी है जवन 2 से 4 हफ्ता में ठीक हो सकेला। लक्षण सब में लिम्फ नोड्स के सूजन, बोखार, सिरदर्द, मांसपेशी सब में दर्द, पीठ दर्द, थकान आ पिंपल्स आ फफोला के साथ दाना होकल शामिल बाजे शरीर के विविध हिस्सा सब पर लौक सकेला, जवना में चेहरा, हथेली आ ग्रोइन इलाका शामिल बा आ दर्द भी हो सकेला। एकर संचार निम्नलिखित के माध्यम से होला: निकट संपर्क, जैसे कि संक्रमित व्यक्ति के चुंबन, छुवल, भा यौन संपर्क। शरीर के तरल पदार्थ, जैसे कि छींक भा खांसी से निकले वाला बूंद। संक्रमित जानवर, खासकर शिकार भा खाना बनावे के दौरान। दूषित तौलिया, कपड़ा भा बिस्तर के सामान। एकरा के नाल के माध्यम से महतारी से गर्भ में पलत बच्चा में भी संक्रमण हो सकता। कमजोर प्रतिरक्षा प्रणाली वाला लोग आ कई गो सेक्स पार्टनर वाला लोग भा सेक्स वर्कर लोग के चेचक होखे के खतरा ढेर होला। आम तौर पर चेचक के निदान PCR पॉलीमरेज चेन रिएक्शन टेस्ट के इस्तेमाल से कैल जाला, जहां शरीर के तरल पदार्थ भा त्वचा से स्वाब लेहल जाला। संक्रमित व्यक्ति के संपर्क में अइला के 4 दिन के भीतर एमपॉक्स टीका लगावल है बीमारी के रोके में मदद कर सकेला। रोकथाम के उपाय: साबुन पानी से बार बार हाथ धोवल, संक्रमित व्यक्ति के निकट संपर्क से बचे के, मास्क पहिरे के आ सतह के बिना कीटाणुनाशक के छुए से बचे के चाहिए। अगर रौरा चेचक के लक्षण लौकत बात अउरी जटिलता से बचाव खातिर डॉक्टर से सलाह ली। अगर रौरा सभे के ई वीडियो मददगार लागल त हमनी के चैनल मेडविकी के लाइक, शेयर आ सब्सक्राइब जरूर करी।